अल्हम्दुलिल्लाह वासिअल फ़द्ल वल एहसान अल्लज़ी शर्रफ़ना बिसियाम शहर रमज़ान वज़ाअफ़ फ़ीहिल हसनात लिज़विल ईमान वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिना मुहम्मदिन साहिबिल बुरहान व अला आलिहि व सहबिहि व मन तबिअहुम बिइहसान इला यौमिल मीज़ान। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़द अफ़लह मन ज़क्काहा व क़द ख़ाब मन दस्साहा। आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम। अज पिणवायो कन वणजारा वञण जूं। अज पिणवायो कन वणजारा वञण जूं। हलणहारा सुपरी रुआता न रहन पग छोड़े जन विधा बेड़ा बार में। रया थई रात रहा थई रात सुबह वींदई साजुरी। लुआ लुआ में लतीफ़ चवे कर तनी जी तात। जोग्या संदी ज़ात बे भेरे भाग मिले। क़ाल अल्लाहु तआला फ़ी शान हबीबिही इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। बिरादरान इस्लाम, रहमतुन बरकतुन भरियो महीनो रमज़ान मुबारक पंहिंजी पुॼाणी ते अची पहुतो आहे। रमज़ान मुबारक जूं सोन जहिड़ियूं साअतूं, मोतिन जहिड़ा मिंट, क़ीमती कलाक, हीरन जवाहरन जहिड़ा ॾींहं, अफ़ज़ल ऐं आला रातियूं पुॼाणीअ खे पहुचण वारा आहिनि। वरी ईंदड़ साल, ईंदड़ रमज़ान मुबारक ख़ुदा ॼाणे असां मां कंहिंखे नसीब थिए। ही बाक़ी जेकी घड़ियूं कुछ लम्हा बचा आहिनि,
नेकिन करण वारो रमज़ान खे नेकिन सां ई मुकम्मल कयो। जन खां गफ़लत थी वई से तौबह ताइब इस्तग़फ़ार ऐं पिशेमानी जे लुड़कनि ते रमज़ान मुबारक खे अलविदा कनि। छो त पिशेमानीअ जा ॻोढ़ा गुनाहनि जी मेराण खे धोई साफ़ पाक करे छॾींदा आहिनि। सुनन इब्न माजा में हदीस आहे, मुंहिंजे आका रहमत वारे हबीब सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जन फरमायो, अत्ताइबु मिनज़्ज़म्बि कमन ला ज़म्ब लहू। तौबह करण वारो ईअं आहे जीअं उन को गुनाह कयो ई न हुजे। पर जंहिंजे अंदरि आज़ी ऐं आजिज़ी आहे, पंहिंजे ख़ताउनि ते परेशानी ऐं पिशेमानी आहे, त अल्लाह ताला उन जे गुनाहनि खे नेकिन में बदिलाए छॾींदो आहे। इहा अल्लाह करीम जी सखावत ऐं इनायत आहे। परवरदिगार आलम जल जलालहू अमन वालहू अज़्ज़ बुरहानहू फरमाए थो, इल्ला मन ताब व आमन व अमिल सालिहान फौलाइका युबद्दिलुल्लाहु सय्यिआतिहिम हसनात व कानल्लाहु गफूरर रहीमा। सवाए उन जे जंहिं तौबह कई ऐं ईमान आंदई ऐं सालिह अमल कयाई, त पोइ अल्लाह उन जे गुनाहनि खे नेकिन में बदिलाए छॾींदो आहे ऐं अल्लाह बख़्शणहार बाझारो आहे। यानी गुनाहनि जो मिटजण त अल्लाह ताला जी रहमत खुदाबंदी जो हिस्सो आहे ई आहे। पर मुंहिंजे मालिक जी दरबार में जेको झुकंदो आहे, इल्तिजाऊं कंदो आहे, अर्ज़ कंदो आहे, मुंहिंजा मौला मूंखे गुनाहनि जी माफ़ी अता फरमा, रब्बुल आलमीन उन जी तौबह उन जी दिल जे इरादनि खे ॾिसंदो आहे त ही मुंहिंजो बंदो ज़ाहिरी तौबह करण वारो आहे या हिन जी दिल जे अंदरि बि तौबह जो को जज़्बो आहे। जॾहिं उन बंदे जी दिल जो इरादो हूंदो आहे, तौबतन नसूहा करण वारो हूंदो आहे, सची तौबह करण वारो हूंदो आहे, त मुंहिंजो मालिक मिठो रब्बुल आलमीन न रुगो उन जा गुनाह माफ़ कंदो आहे, पर अल्लाह साईं चवंदो आहे, ए मुंहिंजा बंदा तो वरी मूं ॾांहुं रुजू कयो आहे, छो त मूंखां सवा को मालिक न आहे, को ख़ालिक न आहे, को मस्जूद न आहे, को माबूद न आहे। जेकॾहिं मुंहिंजी दरबार में बंदा तूं झुकी आयो आहे त मां अल्लाह न रुगो तुंहिंजा गुनाह बख़्शियां थो, पर तुंहिंजे गुनाहनि खे सवाबनि में थो बदिलायां। मुस्नद अहमद में हदीस हज़रत अब्दुल्लाह रज़ी अल्लाह ताला अन्हु रवायत था कनि त मुंहिंजे रहमत वारे हबीब फरमायो, अत्तौबतु मिनज़्ज़म्बि अन यतूब मिन्हु सुम्म ला बऊद फीहि। गुनाह खां तौबह उहा आहे जो तौबह करे त वरी मोटी वो गुनाह कॾहिं बि न करे। दोस्तो, रब अॻियां ज़ोर छॾे ज़ारी अख़्तियार कयो। रब जी रहमत ज़ारी नेज़ारीअ खे पसंदि करण वारी आहे। अॼु बाज़ार खुली पई आहे के सौदे में तोहफ़ा तहाइफ़ जे माणा अथव। अल्लाह ताला जी रहमत मां जेकॾहिं अव्हांखे उन ख़रीदारी करणी आहे नेमतुनि जी त ख़रीद करे वठो। वखर ढेरां ढेर पर विहाई दड़ वेसरा, किन विघाए वस कया वखर वॾी अवेर, कनी कंदे अवेर वखर विकामी वियो। पंहिंजे गिरेबान में झाती पायो, पंहिंजे ज़मीर खां पुछो त ही जेको
अज़मतुन भरियो मेहमान महीनो आयो। शुरुआत में अल्लाह रब्बुल आलमीन जे हबीब ॿुधायो, ए मुंहिंजा उम्मतियो, मालिक मिच्छे अव्हांखे ही उहो मेहमान महीनो ॾिनो जंहिं जो पहिरियों अशरो रहमत, ॿियो अशरो मग़फ़िरत ऐं टियों ॾहाको जहन्नम जी बाहि खां छोटकारे वारो आहे। हिन जे हिक हिक लम्हे हिक हिक सात में रब्बुल आलमीन जे तरफ़ खां बख़्शिश जा ऐलान कया वेंदा आहिनि। अवां असां कॾहिं सोचो काओ कमायो में मोती मुंह न वणजिया, सीगे जो सैयद चए वखर विहायो में ओचितो आयो में सौदो सराफन से। कल कलो को नीहा इएं समझो त ही असांजा एतिरा ॾींहं इएं अख छिंभ में गुज़री विया। मरहबा मरहबा जूं सदायूं बेहतरीन रमज़ान मुबारक जे आमद जूं सदाऊं हुयूं। ॾाढियूं रहमतुनि बरकतुनि भरी नेमतुनि जे इस्तक़बाल में हुआसीं। ख़बर न पई जन रमज़ान मुबारक जा रोज़ा रखिया, जन रमज़ान मुबारक जो एहतराम कयो, उन्हनि जे लाइ बि ही महीनो गुज़री वियो। ऐं जन रोज़ा न रखिया, अल्लाह जे रहमतुनि ऐं नेमतुनि खां महरूम रहिजी विया, उन्हनि जे लाइ बि महीनो वञी रहियो आहे। यकीनन अॼु उहा घड़ी आहे जो मुंहिंजे मुर्शिद हादी हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह फरमायो त अॼु पिण वायूं कनि वणजारा वञण जूं, हलण गारा सुपरी रुआ तान रगन, पग छोड़े जन विधा बेड़ा बार में, पर रहा चई रात सुबुह वींदई साझुरी, लूअ लूअ में लतीफ़ चवे कर तने जी तात, जोगियां संदी ज़ात बे भेरे भाग मिले। ही रहमतुन भरियो मेहमान महीनो, मां चवंदो आहियां त रमज़ान मेहमान नाहे, तूं असां मेहमान आहियूं। सिज साॻो उभरंदो, चंड साॻो उभरंदो, ज़मीनूं क़ाइमु आहिनि, आसमान जो वजूद क़ाइमु आहे, अल्लाह जी कुदरत क़ाइमु आहे, लेकिन तूं असां मेहमान आहियूं। रमज़ान मुबारक त वरी बि पंहिंजो रहमतूं नेमतूं दौलतूं अज़मतूं खणी ईंदो। ख़बर नाहे तूं असां हुजऊं अलाए न हुजऊं, तुंहिंजे असांजे हुजण ते शक आहे। रमज़ान मुबारक में पक आहे त उहो महीनो त वरी ईंदो, पर तो असां उन में छा कयो छा न कयो, इहो असांखे पंहिंजो एहतिसाब करिणो आहे। दोस्तो, रमज़ान वञण वारो आहे, वरी शैतान खुलण वारा आहिनि। रातियूं विहामे वेंदियूं, ॾींहं पूरा थी वेंदा, पोइ अरमान जा हथ मलींदो। रमज़ान जा रोज़ा मुकमल कयो, क़ियामुल लैल मुकमल कयो त गुनाहनि जी माफ़ी नसीब थी वञे। रमज़ान जे हदुनि जी हिफ़ाज़त कयो, जीअं ही मेहमान महीनो अव्हां खां राज़ी थी वञे। जॾहिं रमज़ान रब जी बारगाह में पहुचे, तव्हांजे नेकिन क़याम ऐं सयाम जी शाहिदी ॾिए। क़यामत में अल्लाह ताला इन्हनि महीननि खां बि पुछंदो, ऐं उहे महीना अल्लाह रब्बुल आलमीन जी दरबार में गवाही ॾींदा, शाहिदी ॾींदा। उते रमज़ान मुबारक वरी सिफ़ारिश कंदो, मुंहिंजा मौला हिननि ॿावननि तुंहिंजी अज़मत खे सुञातो हो, मूं रमज़ान मुबारक खे जॾहिं मुंहिंजा मौला तो मोकिलियो त हिननि उन में क़द्र कयो हो, रोज़ा रखिया हुआ, इबादतूं कयूं हो, रियाज़तूं कयूं हो। मुस्नद अहमद में हदीस आहे, हज़रत अबू सईद ख़ुदरी रज़ी अल्लाह ताला अन्हु रवायत थो करे त मुंहिंजे आका मदीने वारे साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो,
मन साम रमदान व अरफ हुदूदहु व तहफ़्फ़ज़ मिम्मा कान यंबग़ी लहु अन यतहफ़्फ़ज़ फ़ीहि कफ़्फ़र मा कान क़ब्लह। जंहिं रमज़ान जा रोज़ा रखिया उन्हनि जे हुदूद जी हिफ़ाज़त कयाई ऐं जेको उन जे मुनासिब आहे उन जी हिफ़ाज़त कयाई त अल्लाह रब्बुल आलमीन उन जा पोयां सभु गुनाह माफ़ करे छॾींदो आहे। हिक ॿी डिघी हदीस में आहे सरवर आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो युग़फ़रु लहुम फ़ी आख़िरि लैलतिन। मुझी उम्मत वारन जे रमज़ान जी आखिरी रात में बख्शिश कई वने थी। सहाबे किराम अर्ज़ कयो या रसूल अल्लाह अहिया लैलतुल क़द्र, या रसूल अल्लाह छा उहा लैलतुल क़द्र आ जंहिं में मग़फ़िरत थींदी आहे? मुझे आका फरमायो त न, लैलतुल क़द्र त न है, वलाकिन्नल आमिल इन्नमा युवफ़्फ़ा अजरहु इज़ा क़दा अमलह। मुझे आका फरमायो पर मज़दूर खे मज़दूरी तॾहिं ॾिनी वेंदी आहे जॾहिं कमु पूरो थींदो आहे। मुझे आका फरमायो त जॾहिं कमु मुकम्मल थींदो आहे त मज़दूर खे मज़दूरी ॾिनी वेंदी आहे। अल्लाह रब्बुल आलमीन उन्हनि मज़दूरनि खे हिन भलारे महीने जी मज़दूरी उन आख़िरी रात में अता फरमाईंदो आहे। दोस्तो पंहिंजी मज़दूरी पूरी करे वठो त अल्लाह वटां माफ़ीअ जी ख़ैरात मिले। पोइ रमज़ान मल्हाए ॾेखारियो। जंहिं कमु अध में छॾियो भला उहो कहिड़े मुकम्मल मज़दूरीअ जी उमेद रखंदो? क़यामत जे ॾिहाड़े काटन जा कपिड़ा मूं जहिड़ो गुनहगार बि पाए अची बीहंदो। ईद जो ॾिहाड़ो रमज़ान मुबारक खां पोइ शवाल जी ईद थींदी आहे न, त उन ॾिहाड़े ते तूं बि कपिड़ा पाईं, मां बि कपिड़ा पायां। रोज़ेदार, मुतकिफ़, गुनहगार सभई अल्लाह ताला जी दरबार में अबा कपिड़नि जी त अज़मत कान्हे न। जीअं हज़रत हाजी ग़ुलाम नबी मैसर चयो न, ओ न तू जाहि लगी द करी त भलो सिगरेट सवने जा साया थई। ओ न तू जाहि लगी द करी त भलो सिगरेट सवने जा साया थई। किन रहमत सां हिन झोल भरिया पर बारण तो लए बारे वियो। अज रूह सभिने रो ज़ायतन खार में ज़ान मुबारक रुआरे वियो। चंद ॾींहं सिकाए आयो हो, चंद मिंट घड़ियूं से घारे वियो। त उन ॾिहाड़े त ॾाढो असांखे फ़िक्र हूंदो आहे शॉपिंग जो, कपिड़नि जो, बूटनि पादरनि जो। असां कॾहिं इहो फ़िक्र कयो आहे त रमज़ान मुबारक जी अज़मत खे सुञाणूं, रोज़ा रखूं, तिलावत कयूं। ही महिमान महीनो त पियो ईंदो वेंदो, असां हुजूं अलाए न हुजूं। पोइ उन ॾिहाड़े जॾहिं रहमत ख़ुदावंदी जी वंडिजी रही हूंदी, अल्लाह मज़दूरीअ यानी जन रमज़ान मुबारक जी अज़मत खे सुञातो। उन्हनि में इनाम, एज़ाज़, इकराम अल्लाह रब्बुल आलमीन जे तरफ़ खां विरहाया वेंदा। ए बेरोज़ाइत जॾहिं रोज़ेदारनि खे अजुर इनाम मिलंदो, तूं कहिड़ो कंद खणी अल्लाह जी दरबार में ईंदे? छो त अल्लाह त तुंहिंजे दिलनि जा राज़ ॼाणे थो न। भली तुंहिंजा कपिड़ा साफ़ हुजनि पर दिल जे अंदरि सफ़ाई न कई थी। हेड़े रहमत जे बरसात जे बावजूदि पंहिंजे दिल खे साफ़ न बणाए सघे, पंहिंजे जिस्म खे गुनाहनि जी गिलाज़त खां पाक न बणाए सघे, त पोइ उन अल्लाह जे नेमतुनि वारी मज़दूरीअ जो हक़दार कीअं बणे? अल्लाह जा दोस्त, रब जा प्यारा जॾहिं को बि नेकीअ जो कमु कंदा आहिनि त उनखे मुकम्मल कंदा आहिनि, अधूरो न छॾींदा आहिनि। वरी इहो डपु बि रखो त मतां अमल रद्द न थी वञे। यकीनन अॻियो काओ कच
माणकन मोट थी पले पायो सच आछी दे लज मरा। अज कूड़ जो दौर आ, कूड़ घामजी रहियो आ, लेकिन सच जी अहमियत ना है। दुनिया में भली उन जी अहमियत न हुजे, अल्लाह जी ज़ात वटि अहमियत आहे। जेको चवे मूं वटि अञा अन्न घणो आहे, रोज़नि जी कहिड़ी ज़रूरत आहे, ओ मुंहिंजा अदा तोखे बि अन्न अल्लाह ॾियण वारो आहे, रोज़ेदार खे बि रिज़्क़ अल्लाह ॾियण वारो आहे। जंहिं रिज़्क़ अल्लाह ॾिनो अथई, इहो रोज़ा रखण को रोज़ेदार जो कर्ज़ तुंहिंजे मथां कोन्हे जो उनखे तो चवीं त मुंहिंजो अन्न घणो आहे। हीउ त रिज़्क़ अल्लाह ॾिनो अथई, रोज़ा बि अल्लाह जा फ़र्ज़ आहिनि। हीउ कंहिं माण्हूअ जो कर्ज़ न आहे। कतब कंब बि छो त अॻियां तोरींदड़ तिखा आहिनि। हज़रत मालिक बिन दीनार फरमायो त अमल करण बराबरि ॾुखियो आहे, पर मतां क़बूल न पवे इहो ख़ौफ़ उन खां बि ॾुखियो आहे। असां ॾाढो रोज़ायत बि सॾायूं, निमाज़ूं बि पढ़ूं, तिलावत बि कयूं, मोतक़िफ़ बि बणियासीं, रमज़ान मुबारक जे सभिनी सआदतुनि सां मालामाल थियासीं। किथे असांजी दिलि में इहो तकब्बुर त न हो, ग़ुरूर त न हो, माण्हुनि जे ॾेखार लाइ त असां इहा इबादत कोन कई, माण्हुनि जे ॾेखार जे लाइ त इहे रोज़ा न रखिया। छो त अल्लाह त दिलनि जा राज़ ॼाणंदो आहे न। तो माण्हुनि जे ॾेखार लाइ रोज़ा रखिया, माण्हुनि तोखे रोज़ेदार सॾियो, अफ़्तारी जूं दावतूं ॾिनियूं, रोज़ा खोलाया, वाह थी, ईद ते अछा कपिड़ा पाए मिले, वाह साईं भला रो यार 30 ई रोज़ा रखियई। पर इन्हनि 30 रोज़नि जे असुली हक़ीक़त खे केतिरो तो हासिल कयो, इहो मुंहिंजो रब ॼाणे थो। हज़रत अता सलमी चवे थो त ड्रिजो मतां अव्हांजो अमल अल्लाह लाइ न हुजे ऐं रद्द कयो वञे। सल्फ़े सालहीन मां कंहिंजी आदत हूंदी हुई जो उहे 6 महीना दुआऊं घुरंदा हुआ त रब रमज़ान नसीब कर, ओ मुंहिंजा मौला रमज़ान मुबारक नसीब कर, रमज़ान में इबादत नसीब कर। वरी रमज़ान गुज़रंदो हो त 6 महीना दुआऊं घुरंदा हुआ, ओ रब्बुल आलमीन कुझु कोन कयो सो तो क़बूल कर। मौला कायनात हज़रत मौला अली अलैहिस्सलाम जेको इल्म जो दरवाज़ो आहे, पाण ईद जी नमाज़ लाइ ईंदे बेहोश थी विया, गशी तारी थी वई, हसनैन करीमैन मथां आया, हुज़ूर जा कई ग़ुलाम पुछनि था सोना अली तूं त जंगनि जे मैदान में शुजात ऐं बहादुरी जो किरदार अदा करण वारो आहीं, तो जहिड़ो बहादुर दिलेर कहिड़ी कमज़ोरी कहिड़े सबब जे करे तूं अॼु परेशान नज़र पियो अची। हज़रत अली अल मुर्तज़ा शेर ख़ुदा ॿुधायो त दोस्तो मूंखे कंहिं काफ़र जे कंबण जे करे दहशतदारी न थी आहे, मूंखे का दुनियादार माल मिल्कियत ज़र दौलत जी लालच इन अंदाज़ ते न पहुचायो आहे। अॼु अल्लाह जो महिमान महीनो वियो, मां अली सोचां थो त मूंखां राज़ी थियो अलाए नाराज़। अली अली करण वारा घणा रोज़ा रखिया अथई, निमाज़ूं घणियूं पढ़ियूं अथई, मोतक़िफ़नि जी घणी ख़िदमत कई थी। हैदर करार जेको इल्म जो दरवाज़ो आहे, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मुहम्मदी शागिर्द आहे, हुज़ूर जो सॻो सौट आहे, अहले बैत पंजतन पाक जी अज़ीम हस्ती आहे। उन हैदर करार खे बि इहो फ़िक्र आहे त तूं हैदरी सॾाइण वारा तो मौला अलीअ जे उन फ़रमान ते केतिरो अमल कयो आहे। पंहिंजे गिरेबान में हथ हण, अंदर में सोच। दोस्तो हीउ रमज़ान मुबारक अमलनि में इम्कान रहंदो आहे त अलाए क़बूल थियो अलाए न, छो त अल्लाह वटि उहो अमल क़बूल थींदो आहे जंहिंमें इख़लास हूंदो आहे, मुहबत सां कयो वेंदो आहे। छो त अॻियां अमलनि में छंड छाण थींदी आहे, रब्बुल आलमीन जी दरबार में ख़ालिस अमल पहुचंदो आहे, रिया वारो न पहुचंदो आहे, ॾेखा वारो न पहुचंदो आहे। तॾहिं मुंहिंजे मुर्शिद फरमायो त मोहबत पाए मन में रंडा रोड़िया जन, जन दिल में मोहब्बत रखी, खुदा जो ख़ौफ़ रखियो, अल्लाह जो फ़र्ज़ सम्झी नी निभायो।
मोहब्बत रखी मन में रंडा रोड़िया जन तन जो सराफन अणतोरियो अघायो परमदी रखी मन में दगा रखी दिल में सनो कत्यो जन तन जो सराफन दुको दाखिल न कयो। दोस्तों हज़रत वहब बिन वर्द हिकिड़नि माण्हुनि खे ॾिठो जे ईद वारे ॾींहुं टहक ॾेई खिली रहिया हा। अल्लाह जे वली फरमायो अगर उन्हनि जा अमल क़बूल पइजी विया आहिनि ईअं टहक ॾियणु शुक्रगुज़ारनि जो कमु नाहे। अगर उन्हनि जा अमल क़बूल न पिया आहिनि त ईअं टहक ॾियणु ख़ाइफ़नि जो कमु बि नाहे। दोस्तो पंहिंजे रमज़ान जी पुॼाणी इस्तग़फ़ार सां कयो, छो त इस्तग़फ़ार बिना इबादत ऊंदाही आहे। भली इबादत उहा आहे जंहिंजे पोयां इस्तग़फ़ार हुजे, भली मजलिस आहे जंहिंजे आख़िर में इस्तग़फ़ार हुजे। इस्तग़फ़ार बुहारो आहे, भला गुनाहनि जो कफ़ारो आहे, शैतान जो मुहकारो आहे। इस्तग़फ़ार करणु छो त बंदो केॾो बि गुनहगार आहे, पर जॾहिं ख़ुदा जी दरबार में ईंदो न शैतान चयो मुंहिंजा मौला मां हिननि खे वर्गलाईंदो रहंदुसि, गुमराह कंदो रहंदुसि। अल्लाह फरमायो त तूं गुमराह कंदो रह, पर जेकॾहिं मुंहिंजा बंदा मूंखां बख़्शिश घुरंदा त मां बख़्शींदो रहंदुसि। हाणे कर मुक़ाबिलो। अल्लाह जी ज़ात एॾी बख़्शणहार ऐं महिरबान आहे, पर असीं उन महिरबानीअ मंझां पंहिंजे दिलि जो थां सिधो करे रहमत सां उन दिलि जे थांव खे भरियूं त सही। इब्लीस चवंदो आहे त मूं माण्हुनि खे गुनाहनि में हलाक कयो, माण्हुनि मूंखे ला इलाहा इल्लल्लाह ऐं इस्तग़फ़ार चई हलाक कयो। जॾहिं पाण कलमो पढ़ंदा आहियूं, इस्तग़फ़ार पढ़ंदा आहियूं त शैतान जलंदो आहे, सड़ंदो आहे, पचंदो पजरंदो आहे। हज़रत अबू हुरैरा खां रवायत आहे त ग़ीबत रोज़े खे फाड़े छॾींदी आहे, इस्तग़फ़ार रोज़े खे सिबे ऐं सिंगारींदी आहे। गिला ग़ीबत रोज़ेदार हुजे वरी ग़ीबत कंदो वठे, गिला कंदो वठे, जीअं न कहीं कपिड़े खे फाड़ियो वञे, उन जी ज़ैबो ज़ीनत खे ख़तमु कयो वञे। ईअं इंसान पंहिंजे उन नेकीअ वारी ज़िंदगीअ जी चीर फाड़ कंदो आहे, पर जॾहिं रब्बुल आलमीन जे दरबार में ईंदो आहे, रोज़ो रखंदो आहे त उन जो उहो रोज़ो उन चीर फाड़ थियल उन अमल खे सिबंदो आहे। जीअं कपिड़ा इस्त्री कबा आहिनि ईअं वरी उन खे सिंगारे संवारे अल्लाह जी दरबार में पेश कंदो आहे। पंहिंजा रोज़ा सिंगारणु चाहियो त उन में घणी इस्तग़फ़ार पढ़ो। ज़ुबान जा तीर रोज़े खे फाड़नि था ऐं इस्तग़फ़ार जी सुई वरी उन्हनि खे सिबे छॾींदी आहे। मुस्लमान हो, रमज़ान मुबारक वञण वारो आहे, वरी साॻियो रमज़ान अव्हांजी ज़िंदगीअ में मोटी कॾहिं कोन ईंदो। इहो अल्लाह जी बारगाह में अव्हां लाइ छा वञी चवंदो? अव्हां रमज़ान जो केतिरो क़दुरु सुञातो। हाणे जेके बाक़ी सिज बचा आहिनि उन्हनि में पाण मल्हाए ॾेखारियो। हिन माहे मुबारक में महिमानी कयो, महिमाननि खे मानी खारायो। पर अॼुकल्ह वारी सियासी अफ़्तार पार्टी रस्मी दोस्ताना अफ़्तार पार्टी न हुजे। सही अफ़्तार पार्टी आहे, खणी जो दस्तरख़्वान ते निहार त हिकिड़ो बि रोज़ेदार कोन्हे। जे महिमान नवाज़ी करी त रोज़ेदारनि जी कर न, मिसकीननि मुफ़लिस जेके वीचारा रोज़ो रखनि था, ॿार नथा मिलनि, ख़ुदा जा महिमान, अल्लाह जा महिमान, एतिकाफ़ वारा त वेठा आहिनि न। इन खां वधीक तोखे ॿिया महिमान कहिड़ा खपनि? त ही महीनो महिमान नवाज़ी जो महीनो आहे, अल्लाह वारनि जो हली वञी दीदार करण जो महीनो आहे, मज़लूम जी मदद करण जो महीनो आहे ऐं ज़ालिम ते ज़ुल्म खां रोकण जो हुकुम आहे। त ए ज़ालिम हिन महीने में ज़ुल्म न कर, कंहिं ग़ुलाम कंहिं नौकर जे मथां एतिरो बार न रख। ॿियनि महीननि जे अंदरि जेकॾहिं उन खां सख़्तु लूटी वठंदो आहे त हिन ते आसानी कर। अल्लाह रब्बुल आलमीन तोसां बि आसानी फरमाईंदो।
यतीम जी परवरिश कयो, उन्हनि जे मथे ते शफ़क़त जा हथ फेरायो। मुंहिंजे आका फरमायो जॾहिं न मुंहिंजो उम्मती यतीम जे मथे ते शफ़क़त जो हथड़ो घुमाईंदो आहे पोइ उन जे मथे ते जेतिरा वार हूंदा आहिनि अल्लाह एतिरा उन जा गुनाह बख़्शे छॾींदो। तो असां कॾहिं सोचियो आहे न यतीमनि जो माल फबाईंदासीं, शफ़क़त जो हथु छाजो चङो जो मोह, ही छोरा ॿार आहिनि, छॾे ॾिन मिल्कियत माल मिली वेंदो। मुंहिंजे आका रहमत वारे हबीब जे हदीस आहे बुखारी शरीफ़ जे अंदरि त हिकिड़ी गिराठ, सिर्फ़ु हिकिड़ी गिराठ ज़मीन जी ते जंहिं कब्ज़ो कयो बेवाजिबी, ज़मीन मुंहिंजी आहे कब्ज़ो कंहिं ॿिए कयो, या ज़मीन कंहिं ॿिए जी आहे उन ते कंहिं कब्ज़ो कयो, सिर्फ़ु हिकिड़ी गिराठ यतीमनि जे माल ते कब्ज़ो करण जो त अञा वॾो गुनाह आहे। पर आम कंहिं जी मिल्कियत ते हिकिड़ी गिराठ बि कंहिं कब्ज़ो कयो, मुंहिंजे रहमत वारे हबीब फरमायो क़यामत जे ॾिहाड़े जहन्नम जो नाग उहा ज़मीन उन खे तोक बणाए गिचीअ में विधी वेंदी त दुनिया में तो इन ज़मीन जे कब्ज़े जे लाइ माण्हुनि खे सताईंदो हुए, ईज़ाईंदो हुए, ज़मीन तुंहिंजी तुंहिंजे पीउ जी नही, इंडिया सरज़मीन ख़ुदा जी आहे, तूं बि ख़ुदा जो हुए। मलाइक चवंदसि त अॼु उहा सज़ा लोड़ जेका दुनिया जे अंदरि तो ज़ुल्म ऐं ज़्यादती करी ग़रीबनि मिसकीननि जे माल खे फबायो हो ऐं ग़रीबनि जे ज़मीनुनि ते कब्ज़ा कया। मुस्लमानो ड्रिजो ख़ुदा जे ख़ौफ़ खां, तोखे त 3.5 हथ ज़मीन क़बर वारी खां सवाइ कुझु बि कोन मिलंदो। केरु छा खणी वियो आहे, तूं असां छा खणी वेंदासीं जेकॾहिं मां कब्ज़ा कयां, आराम जा पैसा, व्याज जा पैसा, रुश्वत जा पैसा, किरोड़े रुपया मुंहिंजो बैंक बैलेंस हुजे, 1000 एकड़ मुंहिंजी ज़मीन हुजे, ओचिते दिलि जो दौरो पइजी वियो, फ़को मालिक कफ़न ॾेई ज़मीन में ढके ईंदा, मूंखे त ज़मीन मां गिराठ बि न मिली, किरोड़े रुपया जेको बैंक बैलेंस हो उन मां टको रुपयो मूंखे नसीब न थियो, पोइ मूं कंहिंजे लाइ कयो इहो सभु कुझु, गाॾियूं जाइदाद सभु कुझु मूं कंहिंजे लाइ कयो, पंहिंजे लाइ वबाल छॾे आयुसि। त असां ही जॾहिं रमज़ान मुबारक जूं रहमतूं अल्लाह ताला असांखे ॾिनियूं आहिनि त उन बाबरकत महीने जी अज़मत खे सुञाणो ऐं उन अज़मत भरे महिमान महीने जो क़दुरु कंदासीं त यकीनन अल्लाह तबारक व तआला खे बि प्यारा लॻंदासीं। दुरूद पाक मुंहिंजे आका ते अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना शफ़ीअना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि अजमाइन। अल्लाह तबारक व तआला फरमायो फमन शहिद मिनकुम अश-शहर फलयसुमहु व मन कान मरीदन औ अला सफरिन फइद्दतुम मिन अय्यामिन उखर युरीदुल्लाहु बिकुमुल युस्रा व ला युरीद बिकुमुल उसरा व लितुकमिलुल इद्दत व लितुकब्बिरुल्लाह अला मा हदाकुम व लअल्लकुम तशकुरून। जेके रमज़ान जो महीनो मिले तो वो उन जा रोज़ा रखे ऐं जेको बीमार आहे या सफ़र में आहे त उहो ॿियनि ॾींहंनि में ॻाणेटो पूरो करे। अल्लाह अव्हां सां आसानी चाहे थो, तंगी नथो चाहे ऐं ॻाणेटो पूरो कयो। अल्लाह जी वॾाई बयानु कयो जंहिं अव्हां खे हिदायत अता कई, माना अव्हां शुक्रगुज़ार थियो। अल्लाह अव्हां खे हिदायत जो पैगाम ॾिनो, अव्हां खे उन जा नफ़ा फ़ाइदा पैकेज ॿुधाया त ए बंदा हिननि पैकेजनि मां, हिननि नफ़नि मां फ़ाइदो हासिल कर। ए बंदा तूं रोज़ो हिकिड़ो रख, मां अल्लाह तोखे ॾहों अजर। अब पाण रमज़ान मुबारक जा ही 30 रोज़ा पूरा कयूं। महीना घणा आहिनि? हिकिड़ो महीनो। ऐं अल्लाह तबारक व तआला जी अज़मत हुज़ूर सां वाइदो आहे, मुंहिंजा महबूब तुंहिंजा उम्मती अमल हिकिड़ो कंदा दर्जो 10 जो ॾींदुसि। 10 जो दर्जो, सुभान अल्लाह। हिकु महीने जे करे 10 महीननि जा दफ़्तर में रोज़ा त अल्लाह जी ज़ात लिखराए छॾिया। हुज़ूर रहमत वारे हबीब खे साहब अर्ज़ कयो, सुहिणा महबूब 10 महीना त रमज़ान जे सदके रोज़नि में लिखिया विया, 2 महीननि जी खोट आहे। हुज़ूर फरमायो साहब घबरायो न, ईद कयो, नेमतूं ख़ुदा जूं खाओ, मिटनि माइटनि सां मिलो, रिश्तेदारनि सां मिलो। उन खां पोइ शवाल जा 6 रोज़ा रखो, 6 ॾह 60
10 महीना रमज़ान मुबारक जे सदके ऐं 2 महीना शवाल जे रोज़न जे सदके 6 रोज़न जे सदके अल्लाह साईं अव्हां खे अजुर फरमाए। हाणे ॿिया ॾींहं यल खाईंदो त परवाह न कर, तूं खाईंदो पीअंदो वती तुंहिंजे दफ़्तर में लिखिया पिया आहिनि त ही 12 महीना रोज़े सां। इहो पैकेज, इहा नेमत अल्लाह ताला ॿियनि उम्मतुनि खे कोन ॾिनी ही न, इहा तोखे असांखे मिली आहे। जंहिंखे रमज़ान जो महीनो मिले, अगर अव्हां खे रमज़ान जा रोज़ा नसीब थिया तो उन नेमत अल्लाह जो शुक्र अदा कयो, छो त अल्लाह जी रहमत ऐं फज़ल ते अव्हां ख़ुशि थींदो त इहो सुकून आहे, सुरूर आहे। अव्हां खे मुबारकूं ए शब बेदारी करण वारो, अव्हां खे मुबारकूं, छो त अल्लाह तबारक व तआला रमज़ान जे रातिनि में अखियुनि खे ओजागा ॾियण वारा जेके हूंदा आहिनि उन्हनि जे लाइ इनामनि जो ऐलान कंदो आहे। रब्बुल आलमीन जा बाणणो अल्लाह ताला फरमायो कानू क़लीलन मिनल लैल मा यहजऊन, कानू क़लीलन मिनल लैल मा यहजऊन। कुरान करीम में रब तो फरमाए इहे रात जो घट सुम्हंदा हुआ ऐं सुबुह जे वक़्तु अस्तगफार पढ़ंदा हुआ। असां वरी छा कंदासीं, रमज़ान जो 11 महीना इंतज़ार, साईं कॾहिं सुभाणे खां रोज़ो, हा बाबा अंग्रेज़ी तारीख़ फैलाणी, ॼण इन खां वठी 28 रोज़े ताईं नाइट क्रिकेट। छो त रब तोखे नेमतूं ॾिए, अल्लाह तोखे रमज़ान मुबारक जूं रहमतूं राति जो जागी इबादत लाइ ॾिए, तूं वरी क्रिकेट जी कढ। अल्लाह शल क़ुरान मुंहं ते घुमावई, अल्लाह शल हिदायत नसीब करई। क़ुरान तो चवे त उहे राति जो जागण वारा ऐं अस्तगफार करण वारा। अबा ॿुधायो क्रिकेट में तौबह ताइब थींदी आहे, क़ुरान पढ़बो आहे, नात पढ़बी आहे या अस्तगफार जूं तस्बीहूं पढ़बियूं आहिनि? इहा बि गुमराही आहे। अल्लाह तबारक व तआला रहमत भरियो हिकिड़ो महीनो ॾिनो ऐं तूं उहो राति जो जागी, पर अल्लाह जी रज़ा वास्ते न, पंहिंजी इंजॉयमेंट जे लाइ तूं रोज़ो रखी इंजॉय कर। तुंहिंजी इंजॉयमेंट बि थी वञे त अल्लाह बि राज़ी थी वञे न। राति जो तरावीहूं पढ़ी इंजॉयमेंट कर, तहज्जुद पढ़ी इंजॉयमेंट कर, क़ुरान करीम जी तिलावत कर। इंटरनेट ते क़ुरान करीम जा हज़ार तर्जुमा पिया आहिनि, हदीस मुबारका खोले उते पढ़, इन सां इंजॉयमेंट कर। मुख़्तलिफ़ उलमा जूं तक़रीरूं ख़िताबात ॿुधी इंजॉय कर, ॾिस त रब तोसां राज़ी थिए थो। बाक़ी जेतिरा न बाल खे तूं बेट सां धक आया आहिनि, एतिरा पादर क़यामत में ज़रूरु खाईंदे। छो त इहा नेमत जी नाशुक्री आहे। अल्लाह ताला जे नेमत जी नाशुक्री पंहिंजे ज़िंदगीअ जो ज़ाया करणु आहे, फज़ूल इस्तेमाल आहे। ऐं वरी सॼी राति जागंदा, साईं सॼो 30 ई रोज़ा रखिया अथमि। मां चयो सुभान अल्लाह, तरावी? चई साईं तरावी न, क्रिकेट ते वेंदा हुआसीं, भला तहज्जुद पढ़ी न, से रांदि में टाइम न मिलंदो हो। सॼी राति फज़ूल वक़्त में जागी, सुबुह जो न फजर जी नमाज़, न ज़ोर जी नमाज़, न असर जी नमाज़, ईअं पटी अल्लाह तुंहिंजे पेट बुखे जी परवाह नथो करे। ख़ुदा जा ॿिया फ़र्ज़ छॾे तूं बज़ाहिर सिर्फ़ु हिकिड़े फ़र्ज़, सो बि क्रिकेट जे जागण जे करे। अल्लाह शल क़ुरान मुंहं ते घुमावई, रमज़ान जे रहमतुनि सां नवाज़ई। ए नौजवान ज़रा सोच, बाक़ी वक़्तु आहे, इन वक़्त खे अल्लाह जी ज़ात जी रज़ा वास्ते वक़ुफ़ कर। अल्लाह ताला फरमायो फला तअलमु नफ्सुम मा उख़फ़िय लहुम मिन क़ुर्रति अयुनिन जज़ाउम बिमा कानू यअमलून। कंहिं जीअ खे ख़बर नाहे जेकी इनाम उन्हनि लाइ मख़फ़ी कया विया आहिनि, उन्हनि इनामनि खे ॾिसण सां उन्हनि जूं अखियूं बि ठरी पवंदियूं। इहो बदिलो आहे उन्हनि अमलनि जो जेकी हुननि अमल कया हुआ। अल्लाह साईं त तुंहिंजे लाइ ही रमज़ान मुबारक जा पैकेज लिकाए रखिया आहिनि। क़ुरान तो चवे त कुझु अहिड़ा इनाम आहिनि जेके डब्बा पैक बंदि महफ़ूज़ आहिनि,
उहे रब्बुल आलमीन जे तरफ़ खां उहे मख़फ़ी एज़ाज़ ऐं इनाम जॾहिं तोखे मिलंदा न ए बंदा, जंहिं ॾिहाड़े नफ़्सी नफ़्सी जो आलम हूंदो। अॼुकल्ह ॾिसो केॾी शदीद गर्मी आहे, असांजी रुॻो बिजली थी वञे, वेठा बि छांव में आहियूं, साह थो निकिरे, तकलीफ़ आहे। उन ॾिहाड़े जो अहसासु कर जंहिं ॾिहाड़े ही पखा बि न हूंदई, न सोलर सिस्टम, न बिजली, न वण, न छांव, सिज नेज़े बराबरि हूंदो, ज़मीन ट्रामे वारी हूंदी, ततल ज़मीन हूंदी। उन ॾिहाड़े लाइ तव्हां असां कुझु सोचो। हीअ मामूली गर्मी साईं, अॼु त 50 सेंटीग्रेड आहे, हीअ तूं 50 सेंटीग्रेड, पर उहा गर्मी बि अचण वारी आहे जो तुंहिंजे सेंटीग्रेडनि जा मीटर ई कमु न कंदा। उन ॾिहाड़े लाइ असां कॾहिं सोचो जे इंसान अल्लाह रब्बुल आलमीन तोखे मोहलत ॾिनी आहे, अल्लाह तबारक व तआला तोखे इनामनि सां नवाज़ियो आहे, अल्लाह ताला तोखे ख़ुदा जी ज़ात मुंहिंजे महबूब करीम ते केॾी महिरबानी फ़रमाई जो अॻियां उम्मती जन जूं उमिरियूं सवें साल हूंदियूं हुयूं। उन्हनि सवें सालनि जे अंदरि अल्लाह तबारक व तआला पंहिंजे महबूब खे इनाम इकराम अता फ़रमायो। असां खे रमज़ान मुबारक में शब क़दर जी राति मिली आहे या कीअं मिली? मुंहिंजे महबूब आका रहमत वारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबनि खे ॿुधायो, ए सहाबो जी मुंहिंजा आका फ़िदाक अबी व उम्मी, हुज़ूर फ़रमायो बनी इसराईल जो हिकिड़ो शख़्स हो, शमऊन नालो हो। उन शख़्स जो कमु हूंदो हो त ॾींहं जो रोज़ा बि रखंदो हो ऐं तरार खणी काफ़रनि सां जिहाद बि कंदो हो, राति जो वरी सॼी राति जागी इबादत कंदो हो। हू रोज़े सां तरार खणी जिहाद कंदो हो। असांखे जिहाद करणो त कोन्हे, कमुकार बि माफ़ आहे, पोइ बि रोज़ा रखण खां आरी आहियूं। बाबा रोज़ा से तबीयत सही ना है, अल्लाह तुझी सेहत के कामिल रखे, केतरी तुझी तबीयत सही ना है अल्लाह तो जाने थो न। तू माण्हुनि खे भली ॿुधाए मां बीमार आहियां, पर बीमारी ॾियण वारो बि रब, शिफ़ा ॾियण वारो बि रब। तूं अल्लाह सां नऊज़ बिल्लाह धोखो त नथो करे सघीं न। तूं केतिरो मरीज़ आहीं, तुंहिंजे मर्ज़ खां अल्लाह त वाक़िफ़ आहे न। त मुंहिंजे आका रहमत वारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, सहाबो उन खे अल्लाह तबारक व तआला 1000 पुट ॾिना। एॾी वॾी उमिरि हुयसि, 1000 पुट। हर महीने जे अंदरि हिकिड़ो हिकिड़ो पुट पंहिंजो मोकिलींदो हो जिहाद जे ज़रिए, जेको शहीद थी वेंदो हो। वरी ॿिए खे भले घोड़े ते सुवार करे मोकिलींदो हो, वरी शहीद थी वेंदो हो। वरी टे खे मोकिलींदो हो, शहादत जो जाम पी वेंदो हो। एतिरो पंहिंजो औलाद मुकमल अल्लाह जी राह में जिहाद में शहीद कराइण खां पोइ पाण वरी मुसलसिल हिकिड़ो ॾींहुं न, 2 ॾींहं न, 1000 महीननि ताईं राति जो इबादत करे, ॾींहं जो रोज़ो रखी जिहाद कंदो हो। हुज़ूर जे सहाबनि जे अखियुनि मां लुड़क लड़ी आया, ओ मुंहिंजा महबूब आका, अवां काइनात जा कारणी आहियो, अवां अल्लाह जा महबूब आहियो, असीं अव्हां जा उम्मती आहियूं। जॾहिं बनी इसराईल जा माण्हू एॾियूं इबादतूं रियाज़तूं, पोइ उन्हनि जा अमल त असांजे अमलनि खां वधीक हूंदा। उन्हनि जा अमल, उन्हनि जूं नेकियूं असां खां वधीक, छो त उन्हनि जूं उमिरियूं वॾियूं हुयूं, असांजी उमिरि बि नंढी ऐं नेकियूं बि नथा करे सघूं एतिरियूं। हुज़ूर फरमायो त ए सहाबो घबरायो न, अल्लाह पंहिंजो क़ुरान मोकिलियो। इन्ना अंज़लनाहु फी लैलतिल क़द्र वमा अदराक मा लैलतुल क़द्र लैलतुल क़द्र खैरुम मिन अल्फि शहर तनज़्ज़लुल मलाइकतु वर्रूह फीहा बिइज़्नि रब्बिहिम मिन कुल्लि अम्रिन सलाम हिया हत्ता मतलइल फज्र। छो त हुज़ूर जेकॾहिं थोरी ॻाल्हि में ग़मगीन थींदा हुआ न, रब्बुल आलमीन खे हुज़ूर जी उहा ग़म अंदोह तबीयत पसंदि न हूंदी हुई। अल्लाह चवंदो, महबूब तूं राज़ी रह, तुंहिंजे रज़ा में मां रब राज़ी आहियां। को बि आशिक़ न चाहींदो आहे त मुंहिंजो महबूब मग़मूम हुजे, पिरी कहिड़ा दुख अथई, कहिड़ी तकलीफ़ अथई, कहिड़ा सूर सताइनि था। हू त अल्लाह जो महबूब आहे। दुनिया जो मजाज़ी आशिक़ त मजबूर आहे,
जो अहिड़ी फरमाइश थी वई ग़रीब आहे पूरा नथो करे सघे, पर अल्लाह त गफ़ूर रहीम कुल शइ क़दीर आहे, हर शइ उन वटि मौजूदु आहे। अल्लाह पंहिंजे महबूब जे लाइ छा कुझु अता नथो करे सघे। रब्बुल आलमीन फरमायो, इरशाद थियो, हुज़ूर ॿुधायो सहाबो घबरायो न, हुन त 1000 महीननि ताईं रातिनि जो इबादतूं रियाज़तूं कयूं, ॾींहं जो जिहाद कयो, तव्हांखे अल्लाह हिकिड़ी अहिड़ी राति ॾिनी आहे जो हिकिड़ी राति में इबादत कयो 1000 महीननि खां भली। ॿियूं रातियूं वतो ऐश कंदा, आम इबादत जे अंदरि गुज़ारियो, पर उहा शब क़दर जेका 1000 महीननि खां भली रात आहे, अल्लाह तबारक व तआला हिन महीने में अता कई। ऐं अहिड़ो ही बोनस जो महीनो आहे, पैकेज सां गॾोगॾु बोनस जो महीनो आहे। छो त बंदो जॾहिं रोज़ो रमज़ान मुबारक ईंदो आहे, रोज़ेदार रोज़ो रखंदो आहे, हाणे उहो रोज़ेदार तस्बीह पियो थो पढ़े, अल्लाह साईं उनखे तस्बीह जो सवाबु ॾिए थो, क़ुर करीम जी तिलावत थो करे, हाणे उन तिलावत जो उनखे सवाबु मिले थो। रोज़े सां आहे, रोज़े जो अजुर त अल्लाह उनखे ॾिए थो, पर हाणे उहो रोज़ेदार सॼी राति इबादत करे, ऊंघ अची वई, निंड अची वई, सुतो पियो आहे, करे कुझु बि नथो। अल्लाह साईं जा मलाइक लिखनि पिया त हीउ निमाज़ पियो पढ़े, रोज़े सां आहे, इबादत पियो करे, ज़िक्र अज़कार, ख़ुदा जी रज़ा। ख़ासि बोनस बिना महिनत जे, बिना मज़दूरीअ जे अजुर अल्लाह ताला जे तरफ़ां मिली रहियो आहे। रब्बुल आलमीन उहो ॾाज ॾेई रहियो आहे, उहो एज़ाज़ इनाम ॾेई रहियो आहे। तूं हिकिड़ो नफ़िल पढ़ी, भला नफ़िल जो अल्लाह साईं सवाब अजुर अता फ़रमाए, रमज़ान मुबारक महीनो आहे, तूं नफ़िल पढ़। महबूब फरमायो, उम्मती घबरायो न, हुन 1000 महीननि वारे इबादत खां वधीक तव्हांजो दर्जो आहे। रमज़ान में हिकिड़ो नफ़िल पढ़ो, अल्लाह अव्हांखे फ़र्ज़ जो सवाबु ॾींदो। भला जे अव्हां फ़र्ज़ पढ़ो त हिकूण जो ॾहूण न, हिकु फ़र्ज़ जे सदके अल्लाह ताला तव्हांखे 70 फ़र्ज़नि जो अजुर अता फ़रमाए। मालूम थियो त रोज़ो बि फ़र्ज़ आहे न, हिकु फ़र्ज़ जे बदिले 70 फ़र्ज़। हाणे कैलकुलेटर खणी तव्हां काउंट कयो त नफ़िलनि जा तरावी नमाज़ नफ़िल इबादत आहे, अवाबीन जा नफ़िल आहिनि, इशराक जा नफ़िल आहिनि, तहज्जुद जा नफ़िल आहिनि, आम नमाज़ तहियतल वुज़ू नफ़िल आहिनि। इहे सॼे महीने जा नफ़िल काउंट कयो, तव्हांजा कैलकुलेटर घटिजी वेंदा, अल्लाह जो सवाबु वधी। इहो ख़ासि बोनस जो महीनो आहे। ॿियनि ॾिहाड़नि जे अंदरि तूं ख़िदमत कंदो आहे, महिमान नवाज़ी कंदो आहे, पर हिन महीने जे अंदरि उन महिमान नवाज़ी जो अजुर ऐं सिलो ॿियनि महीननि जी भेट में वधीक आहे। तव्हां रुगो निमाज़ जा 5 फ़र्ज़, रोज़ो फ़र्ज़ आहे, 30 फ़र्ज़, 30 रोज़ा रखी अजुर अल्लाह साईं तोखे पूरे महीने जो अता फ़रमाईंदो। हाणे बज़ाहिर हिकिड़ो महीनो हो, पर अल्लाह जो वाइदो आहे हिकु फ़र्ज़ जे करे 70 फ़र्ज़नि जो सवाबु। अंदाज़ो लॻायो हिकिड़ो रोज़ो 70 रोज़नि में आहे, त तव्हांजे रमज़ान मुबारक जे इन्हनि रोज़नि जो अजुर अल्लाह अव्हांजे दफ़्तर में केतिरो लिखाए थो। पोइ तॾहिं चवां थो त हिकिड़ो माण्हू मज़दूरी करे अची बीहे सेठ वटि, साईं मूं मज़दूरी कई आहे, मूंखे उजरत ॾे। ॿियो माण्हू वाट अहिड़ो अची बीहे, साईं मूंखे मज़दूरी ॾे। ॿुधायो त सेठ हुनखे मज़दूरी ॾींदो या का ॿी सज़ा ॾींदो? जॾहिं रमज़ान मुबारक जूं नेमतूं अल्लाह जे तरफ़ खां विराइजी रहियूं हूंदियूं, आख़िरी राति में हदीस मूंखे ॿुधाई, अल्लाह ताला उन्हनि खे नेमतूं, रोज़नि जूं नेमतूं, तरावीह जी नेमतूं, तिलावत क़ुरान जूं नेमतूं, नफ़िलनि जूं नेमतूं, जॾहिं अल्लाह ताला उन्हनि में इनाम विरहाए रहियो हूंदो, उन इनाम ऐं इकरामनि में असां कहिड़ो मोह खणी अल्लाह जी दरबार में बीहंदासीं, मुंहिंजा मौला असांखे बि कुझु ॾे। रब चवंदो, बंदा तो तौबा ई कोन कई। राति दोस्त ॿुधायो पिए त साईं हिकिड़ो शख़्स रिटायर ऑफिसर, तक़रीबन उनजी उमिरि 80 खां 85 साल, न ॾंद न हली सघे, पर पाण पुट खे चई, बाबा मूंखे बाज़ार वठी हल। बाबा हाज़ुर, दुकान तां वञी करे वॻो वठी सिबराए, बाबा पुछियो मांसि, चाचा तूं पीरसन पोड़ो माण्हू, रोज़े सां तकलीफ़ करे, हेड़ी दादूअ जी शदीद गर्मी, अधु दोज़ख जहिड़ी, तूं इन गर्मीअ में हेॾी तकलीफ़ कई थी। चईसीं मां ही मस्जिद जे इमाम साहब हाफ़िज़ साहब जे लाइ वॻो पंहिंजे अबे अम्मा जी नियत ॾींदो आहियां।
तो उते दुकानदार चए चाचा भला मूंखे बि हिकिड़ो वॻो वठी ॾे। चई बिल्कुलु, हल मुंहिंजी मस्जिद में मुसले ते बीही निमाज़ पढ़ाए तोखे बि वठी ॾियां। जीअं हू क़ुरान पढ़नि था ईअं तूं बि क़ुरान पढ़, तोखे बि वठी ॾियां। वॻा त खोड़ आहिनि, पर मां उनखे इन जे लाइ वठी थो ॾियां जो क़ुरान जो हाफ़िज़ आहे, दीन जो आलिम आहे, मुस्तफ़ा करीम जे दीन जी हू ख़िदमत कंदा आहिनि। तूं सियासत वारनि वोटनि जे ॾिहाड़नि में पंहिंजे वर्करनि खे ॾोकड़ तेल गाॾियूं ॾींदो आहे। जेकॾहिं मुहम्मद करीम जे दीन जे वर्कर जी ख़िदमत कंदे त कस कान लॻंदई। हूअ आरज़ी हुक्मरानी आहे ऐं हीअ हक़ीक़ी हुक्मरानी